हेलो स्टूडेंट्स, वेलकम टू माय चैनल। आज वीडियो रे तुम मानकर षष्ठ श्रेणी इतिहास बहिर नवम अध्याय ख्रीष्टपूर्व 200 रु ख्रीष्ट 300 मध्य रे भारत ए चैप्टर टी रो प्रश्न उत्तर गुड के आलोचना करनेबा एवं ता सहित परीक्षा उपयोगी इंपोर्टेंट क्वेश्चन आंसर गुड के मध्य डिस्कशन करनेबा। एक नंबर निम्नलिखित प्रश्न गुडिकर उत्तर 50 टी शब्द रे दियो। इंपोर्टेंट क्वेश्चन क बैक्टेरिया रे शासन करुथिबा ग्रीक माने भारत आक्रमण करबा को बाध्य हेले काहेकि? उत्तर ख्रीष्टपूर्व 2य शताब्दी रे उत्तर पश्चिम भारत को एकाधिक वैदेशिक जाति आक्रमण करथिले। तन्मध्यरु बैक्टेरिया राज्य रे शासन करुथिबा ग्रीक माने अन्यतम। शक जातिर लोक मानक प्रबल चाप जोगु ग्रीक माने निजर शासन कार्य चलाई पारि नथिले। एही समय चीन बृहत प्राचीर निर्माण होइथिबारु शक माने चीन आडकु अग्रसर होई पारि नथिले। फलस्वरूप सेमाने निजर पड़ोसी देश रे शासन करुथिबा ग्रीक और पल्लव शासक मानक ऊपर नजर पकाइथिले। शक मानक चाप फल रे बैक्टेरिया रे शासन करुथिबा ग्रीक माने भारत आडकु अग्रसर हेले एवं भारत आक्रमण करबा को बाध्य हेले। ख शक माने भारत रे किपरि साम्राज्य प्रतिष्ठा करिथिले? उत्तर शक माने मंगोलीय महाशाखार लोक। ए माने प्रथमे सरदरिया नदी रो पश्चिम भाग रे वास करुथिले। सेमानंकु सेठारु यूची जातिर लोक माने विताड़ित करिबारु सेमाने भारत आडकु अग्रसर हेले एवं भारतीय ग्रीक राज्य अधिकार करी निजर शासन प्रतिष्ठा कले। शक माने 5टी भाग रे विभक्त होइथिले होई भारत और अफगानिस्तान रे निजर शासन प्रतिष्ठा करिथिले। एही भाग गुडी को मध्यरु प्रथम भाग अफगानिस्तान रे, द्वितीय भागटी भारतर तक्षशिला ठारे निजर राजधानी प्रतिष्ठा करी, तृतीय भागटी मथुरा रे रही 200 वर्ष धरी, चतुर्थ भागटी पश्चिम रे भारत रे बसवास करी ख्रीष्टीय चतुर्थ शताब्दी पर्यंत एवं पंचम भागटी दक्षिणात्यर ऊपर भाग रे निजर शासन प्रतिष्ठा करिथिले। एही परि शक माने निजर साम्राज्य प्रतिष्ठा करिथिले। ग कनिष्कଙ୍କୁ कुषाण वंशर श्रेष्ठ नरपति काहेकि कुहा जाय? वेरी वेरी इंपोर्टेंट क्वेश्चन। उत्तर कनिष्क कुषाण राजवंशर तृतीय एवं सर्वश्रेष्ठ नरपति थिले। से 78 ख्रीष्टाब्द रे सिंहासन आरोहण करी एक विराट साम्राज्य गठन करिथिले। से खोटान, काश्मीर, गांगे उपत्यकार केतेक अंश, मालवा इत्यादि जय करी तांकर राज्य रे मिसाइथिले। तांकर 23 वर्ष राजत्व मध्यरे कुषाण साम्राज्य पश्चिम रे पारस्य ठारू पूर्व रे पाटलिपुत्र पर्यंत विस्तृत थिला। पुरुषपुर तांकर राजधानी थिला। रे अश्वघोषଙ୍କ द्वारा प्रभावित होई बौद्ध धर्म ग्रहण करिथिले एवं अन्य धर्म को मध्य सम्मान देउथिले। से प्रचलन करिथिबा अनेक मुद्रा रे थिबा ग्रीक और भारतीय देवदेवींकर मूर्ति तांकर अन्य धर्म प्रति सहनशीलतार परिचय दिए। से अनेक स्तूप और बौद्ध विहार निर्माण करिथिले। तांको द्वारा चतुर्थ बौद्ध सम्मेलन आहुत होइथिला एवं से बौद्ध धर्मर प्रसार पई मध्य एशिया और चीन को प्रचारक पठाइथिले। भी निज साम्राज्य रे वाणिज्य वृद्धि निमंते से उद्यम करिथिले। तांको राजसभा रे चरक, अश्वघोष, नागार्जुनଙ୍କ भଳି पंडित थिले और से समय संस्कृत भाषा रे अनेक ग्रंथ रचित होइथिला। तांको उद्यम रे गांधार शिल्प कलार मध्य विकास एपरिकी तांको साम्राज्यर बहुविध उन्नति घटिथिबारु तांको कुषाण वंशर श्रेष्ठ नरपति कुहा जाय। घ सातवाहन मानकर शासन प्रणाली किपरि थिला? इंपोर्टेंट क्वेश्चन, भल भाबरे मन रखिबो। सातवाहन मानकर राजा समस्त क्षमतार अधिकारी थिले। साम्राज्य को केतोटी प्रदेश और प्रदेश गुडी को जनपद रे भाग करा जायथिला। एही साम्राज्यर मध्य एशिया और रोम साम्राज्य सह वाणिज्य कारबार थिला। आमदानी तुलनार रप्तानी अधिक होउथिला। सातवाहन माने ब्राह्मण थिले। राजा अन्य धर्म प्रति सहनशील थिले। वणिक माने बौद्ध गुंफा, चैत्र गृह और स्तूप मान निर्माण करथिले। सातवाहन माने शक मानक सह वैवाहिक संपर्क स्थापन करथिले। से माने राज्यर सड़क पथर उन्नति करथिले।
ଖାରବେଳଙ୍କୁ ଜଣେ ଦିଗ୍ବିଜୟୀ ସମ୍ରାଟ ଓ ଜଣେ ଉତ୍ତମ ଶାସକ କାହିଁକି କୁହାଯାଏ? ଭେରି ଭେରି ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ଉତ୍ତର, ଖାରବେଳଙ୍କ ରାଜ୍ୟ ଜୟ। ଖାରବେଳ ଥିଲେ ମହାମେଘବାହନ ବଂଶର ତୃତୀୟ ରାଜା। ସେ କଳିଙ୍ଗକୁ ଏକ ଶକ୍ତିଶାଳୀ ରାଜ୍ୟରେ ପରିଣତ କରିଥିଲେ। ସେ ଜଣେ ଦିଗ୍ବିଜୟୀ ବୀର, ପ୍ରଜାହିତକାରୀ ଶାସକ ଓ କଳା ସଂସ୍କୃତିର ପ୍ରଗାଢ଼ ଅନୁଗାମୀ ଥିଲେ। ସେ ଜୈନ ଧର୍ମ ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ ମଧ୍ୟ ଅନ୍ୟ ଧର୍ମକୁ ସମ୍ମାନ ଦେଖାଉଥିଲେ। ସେ ପଶ୍ଚିମ ଦିଗରେ କୃଷ୍ଣା ନଦୀ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅଗ୍ରସର ହୋଇ ରାଷ୍ଟ୍ରିକ ଭୋଜକମାନଙ୍କୁ ପରାସ୍ତ କରିଥିଲେ। ତ୍ରିଆରେ ଉତ୍ତର ଭାରତରେ ମଗଧ ଜୟ କରି ଆକ୍ରମଣକାରୀଙ୍କୁ ମଥୁରା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତଡ଼ି ଦେଇଥିଲେ। ଆଇଭି ଦକ୍ଷିଣରେ ପିଥୁଲ ଅଧିକାର କରି ଶକ୍ତିଶାଳୀ ତାମିଲ ରାଷ୍ଟ୍ର ସଂଘକୁ ଧ୍ୱଂସ କରାଇ ଦେଇଥିଲେ। ମଗଧର ରାଜା ବୃହସ୍ପତି ମିତ୍ରଙ୍କୁ ପରାସ୍ତ କରି ପୂର୍ବରୁ ନନ୍ଦ ରାଜା କଳିଙ୍ଗ ଆକ୍ରମଣ କରି ନେଇଯାଇଥିବା କଳିଙ୍ଗ ଜିନ୍ ଫେରାଇ ଆଣିଥିଲେ। ଶାସନ ଓ ଜନହିତଙ୍କର କାର୍ଯ୍ୟ। ମୌର୍ଯ୍ୟ ଶାସନ ଅମଳର କେତେକ ରାଜ କର୍ମଚାରୀ ପଦ ଖାରବେଳଙ୍କ ସମୟରେ ମଧ୍ୟ ପ୍ରଚଳିତ ଥିଲା। ଟୁଆଇରେ ମୌର୍ଯ୍ୟ ଶାସନର ମହାପାତ୍ରକୁ ସେତେବେଳେ ମହାମଦ କୁହାଯାଉଥିଲା। ନଗର ଅହଦଂଶ ଏବଂ କମ ନାମରେ ଉଚ୍ଚ କର୍ମଚାରୀ କର୍ମ ବିଭାଗ ଦାୟିତ୍ୱରେ ଥିଲେ। ଖାରବେଳ ଜଣେ ଦକ୍ଷ ଶାସକ ଥିଲେ। ପ୍ରଜାମାନଙ୍କ ହିତ ପାଇଁ ସେ ବହୁ ଅର୍ଥ ଖର୍ଚ୍ଚ କରିଥିଲେ। ସେ ବହୁ ଅର୍ଥ ଖର୍ଚ୍ଚ କରି କଳିଙ୍ଗ ନଗରୀର ଦୁର୍ଗ, ଅଟ୍ଟାଳିକା, ଉଦ୍ୟାନ ଓ ପୁଷ୍କରିଣୀର ଉନ୍ନତି ସାଧନ କରିଥିଲେ। ନନ୍ଦ ରାଜାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଖୋଳାଯାଇଥିବା କେନାଲକୁ ସେ ମରାମତି କରି କଳିଙ୍ଗ ନଗରୀ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବଢ଼ାଇଥିଲେ। ରାଜତ୍ୱର ନବମ ବର୍ଷରେ ସେ ମହାବିଜୟ ପ୍ରାସାଦ ନିର୍ମାଣ କରିଥିଲେ। ଜୈନ ସନ୍ନ୍ୟାସୀଙ୍କ ରହଣି ପାଇଁ ଭୁବନେଶ୍ୱର ଉଦୟଗିରି ପାହାଡ଼ରେ କେତେଗୁଡ଼ିଏ ଗୁମ୍ଫା ଖୋଳାଇଥିଲେ। ଏହି ସବୁ ଜନହିତକର କାର୍ଯ୍ୟ ପାଇଁ ଖାରବେଳଙ୍କୁ ଜଣେ ଉତ୍ତମ ଶାସକ କୁହାଯାଏ। ସଙ୍ଗମ ଯୁଗରେ ଦକ୍ଷିଣ ଭାରତର ସାମାଜିକ ଅବସ୍ଥା କିପରି ଥିଲା? ଇମ୍ପୋର୍ଟାଣ୍ଟ କ୍ୱେଶ୍ଚିନ୍। ଉତ୍ତର, ସଙ୍ଗମ ଯୁଗରେ ସମାଜରେ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନଙ୍କ ଅପେକ୍ଷା ଅରିଭାର ମାନଙ୍କୁ ଜ୍ଞାନୀ ଲୋକ ଅଧିକ ଉଚ୍ଚ ସ୍ଥାନ ଦିଆଯାଉଥିଲା। ଟୁଆଇରେ ଏହି ଯୁଗରେ କୃଷକ ମାନଙ୍କୁ ଭଲାଭାର କୁହାଯାଉଥିଲା। ତ୍ରିଆଇରେ ସମାଜରେ ଶିକାରୀ, ମେଷପାଳକ ଓ ମତ୍ସ୍ୟଜୀବୀ ଇତ୍ୟାଦି ବାସ କରୁଥିଲେ। ଆଇଭିରେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକମାନଙ୍କୁ ପରିବାରର ଆଲୋକ ବୋଲି କୁହାଯାଉଥିଲା। ବିରେ ଧନୀ ଲୋକମାନେ ଇଟା ତିଆରି ଘରେ ଓ ଗରିବ ଶ୍ରେଣୀର ଲୋକମାନେ କୁଡ଼ିଆ ଘରେ ରହୁଥିଲେ। 2 ନମ୍ବର, ସଂକ୍ଷିପ୍ତ ଟିପ୍ପଣୀ ଲେଖ। କ, ମେନେଣ୍ଡର ବା ମିଳିନ୍ଦ। ଉତ୍ତର, ମେନେଣ୍ଡର ଗ୍ରୀକ ଶାସନକର୍ତ୍ତା ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ପ୍ରମୁଖ ଥିଲେ। ଟୁଆଇରେ ମେନେଣ୍ଡରକୁ କେତେକ ମିଳିନ୍ଦ ବୋଲି କହିଥାନ୍ତି। ତ୍ରିଆଇରେ ମେନେଣ୍ଡର ସାକଳ ପଶ୍ଚିମ ପଞ୍ଜାବର ସିଆଲକୋଟ ଠାରେ ତାଙ୍କର ରାଜଧାନୀ ସ୍ଥାପନ କରିଥିଲେ। ଆଇଭିରେ ସେ ବୌଦ୍ଧ ଗୁରୁ ନାଗାର୍ଜୁନଙ୍କ ଦ୍ୱାରା ବୌଦ୍ଧ ଧର୍ମରେ ଦୀକ୍ଷିତ ହୋଇଥିଲେ। ଭିରେ ସେ ନାଗାର୍ଜୁନଙ୍କ ବୌଦ୍ଧ ଧର୍ମ ବିଷୟରେ ପଚାରିଥିବା ପ୍ରଶ୍ନ ଓ ନାଗାର୍ଜୁନ ଦେଇଥିବା ଉତ୍ତର ହେଉଛି ମିଳିନ୍ଦ ପନ୍ହ ନାମକ ଗ୍ରନ୍ଥରେ ଲିପିବଦ୍ଧ ହୋଇଅଛି। ଖରେ ରୁଦ୍ର ଦାମନ। ଉତ୍ତର, ଶକ ରାଜାମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ରୁଦ୍ର ଦାମନ ଶ୍ରେଷ୍ଠ ଥିଲେ। ସେ ମାଳବ, ସୌରାଷ୍ଟ୍ର, ଗୁଜରାଟ, ଉତ୍ତର କୋଙ୍କଣ ଉପକୂଳ ଏବଂ ନର୍ମଦା ଉପତ୍ୟକାରେ ଥିବା କେତେକ ରାଜ୍ୟ ଜୟ କରିଥିଲେ। 3. ସେ ମୌର୍ଯ୍ୟ ଶାସନ କାଳରେ ନିର୍ମିତ ସୁଦର୍ଶନ ହ୍ରଦର ମରାମତି କରାଇ ଜଳସେଚନର ବ୍ୟବସ୍ଥା କରିଥିଲେ। ଆଇଭି ରୁଦ୍ର ଦାମନଙ୍କର ସଂସ୍କୃତରେ ଗଭୀର ପାଣ୍ଡିତ୍ୟ ଥିଲା। ଏପରିକି ତାଙ୍କର ବ୍ୟାକରଣ, ରାଜନୀତି, ସଙ୍ଗୀତ ଓ ଦର୍ଶନ କ୍ଷେତ୍ରରେ ପର୍ଯ୍ୟାପ୍ତ ଜ୍ଞାନ ଥିଲା ବୋଲି ଏକ ପ୍ରାଚୀନ ଶିଳାଲିପିରୁ ଜଣାଯାଏ। ସେ ଭାରତରେ ଶାସନ କରୁଥିବା ସାତବାହନ, ଲିଚ୍ଛବୀ ଇତ୍ୟାଦି ରାଜ ପରିବାର ସହ ବୈବାହିକ ସମ୍ପର୍କ ସ୍ଥାପନ କରିଥିଲେ। ଗରେ ୟୁଚି। ଉତ୍ତର, ଖ୍ରୀଷ୍ଟପୂର୍ବ 2ୟ ଶତାବ୍ଦୀରେ ଚୀନ ଦେଶର ପଶ୍ଚିମ ଭାଗରେ ୟୁଚି ନାମକ ଗୋଟିଏ ଶକ୍ତିଶାଳୀ ଯାଯାବର ଜାତି ବାସ କରୁଥିଲେ। ହୁଣ ନାମକ ଏକ ଅନ୍ୟ ଶକ୍ତିଶାଳୀ ଯାଯାବର ଜାତି ଏମାନଙ୍କୁ ସେଠାରୁ ବିତାଡ଼ିତ କରିଥିଲେ। ତ୍ରିଆଇରେ ୟୁଚି ମାନେ ପଶ୍ଚିମ ଏସିଆକୁ ପଳାଇ ଆସି ଶକମାନଙ୍କୁ ବିତାଡ଼ିତ କରି ବ୍ୟାକ୍ଟ୍ରିଆ ବା ଉତ୍ତର ଆଫଗାନିସ୍ତାନ ଦଖଲ କଲେ। ଏହାପରେ ସେମାନେ ହିନ୍ଦୁକୁଶ ପର୍ବତ ଅତିକ୍ରମ କରି ନିମ୍ନ ସିନ୍ଧୁ ଅବବାହିକା ଓ ବିସ୍ତୀର୍ଣ୍ଣ ଗାଙ୍ଗେୟ ଅବବାହିକାରେ ନିଜର ଆଧିପତ୍ୟ ବିସ୍ତାର କଲେ। ଆଇଭି ୟୁଚି ଜାତି 5 ଗୋଷ୍ଠୀରେ ବିଭକ୍ତ ହୋଇଥିଲେ। ଭିରେ କୁଷାଣ ଗୋଷ୍ଠୀ ଏହି 5 ଗୋଷ୍ଠୀ ମଧ୍ୟରେ ପ୍ରସିଦ୍ଧ ଥିଲେ। ଘରେ ଦ୍ୱିତୀୟ କାଡଫିସେସ୍। ଉତ୍ତର, କୁଷାଣ ଶାସକ ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଦ୍ୱିତୀୟ କାଡଫିସେସ୍ ଭାରତରେ ସଫଳ ଭାବେ ନିଜର ଶାସନ ପ୍ରତିଷ୍ଠା କରିଥିଲେ। ସେ ତାଙ୍କ ରାଜ୍ୟରେ ଅନେକ ମୁଦ୍ରା ପ୍ରଚଳନ କରିଥିଲେ।
द्वितीय कार्डफिसेस प्रचलन करथिबा स्वर्ण मुद्रा भारतरे प्रचलित प्रथम स्वर्ण मुद्रा अटे। आईवी तांको प्रचलित केतक मुद्रारे शिव मूर्ति थिबार से शिव उपासक थिबार सूचना बा अनुमान करा जाय। ओ महाविभाषा तो यह कौन संक्षिप्त टिप्पणी इम्पोर्टाट अटे मन रखिबो। उत्तर कनिष्क महायान बौद्ध धर्मर पृष्ठपोषकता करथिले। टुआरे तांको द्वारा चतुर्थ बौद्ध सम्मेलन आहूत होइथिला। एही सम्मेलन में बौद्ध पंडित माने बौद्ध ग्रंथ गुडी को अनुध्यान करी व्याख्या करथिले। बौद्ध पंडित मानकर सेही व्याख्या गुडी को महाविभाषा नाम रे परिचित। द्वितीय सातकर्णी उत्तर ख्रीष्टीय द्वितीय शताब्दीर प्रथम भाग रे गौतमी पुत्र सातकर्णी बा द्वितीय सातकर्णी सातवाहन वंशर जश और ख्याति बढ़ाइथिले। टुआरे से शक जवन और पल्लव मानकु परास्त करिथिले और शक माने दखल करिथिबा अंचल गुडी को छड़ाई आनिथिले। 3 नंबर निम्न रे दिया जायथिबा प्रत्येक प्रश्नर उत्तर गोटी किबा दुईटी वाक्य रे लेख। क भारत रे ग्रीक शासनकर्ता मेनेंडरଙ୍କ राजधानी साकलर वर्तमान नाम कौन? उत्तर भारतीय ग्रीक शासनकर्ता मेनेंडरଙ୍କ राजधानी साकलर वर्तमान नाम सियालकोट। ख शक माने प्रथमे केउठारे वास करुथिले? उत्तर शक माने प्रथमे सरदरिया नदीर पश्चिम भाग में वास करुथिले। ग केउ केउ अंचल कुषाण साम्राज्यर अंतर्भुक्त थिला? उत्तर कुषाण मानक साम्राज्य आमुदरिया ठारू गंगा पर्यंत एवं केंद्र एशियार खरासन ठारू उत्तर प्रदेश वाराणसी पर्यंत विस्तृत थिला। टुआई केंद्र एशियार केतेक अंचल अफगानिस्तान किछि अंश एवं पाकिस्तान और उत्तर भारत अधिकांश अंचल कुषाण साम्राज्यर अंतर्भुक्त थिला। घ कनिष्क केउ केउ अंचल जय करी निज साम्राज्य रे मिसाई देथिले? उत्तर कनिष्क खोटान काश्मीर गांगे उपत्यकार केतेक अंश मालवा इत्यादि जय करी निज साम्राज्य रे मिसाई थिले। कुषाण माने केउ मूल जाजावर जातिर लोक थिले? उत्तर कुषाण माने इउची जाजावर जातिर लोक थिले। च सातवाहन वंशर प्रतिष्ठाता के थिले? इंपोर्टेंट क्वेश्चन। उत्तर सिमुक सातवाहन वंशर प्रतिष्ठाता थिले। मन रखिबो सातवाहन वंशर प्रतिष्ठाता थिले सिमुक। 6 खारवेलଙ୍କ राज्यर राजधानी केउठारे थिला? उत्तर खारवेलଙ୍କ राज्यर राजधानी कलिंग नगरी भुवनेश्वर निकटस्थ शिशुपालगढ़ ठारे थिला बोली विश्वास करा जाय। 4 नंबर निम्नलिखित प्रश्न गुडिकर उत्तर 4टी करी संभाव्य उत्तर प्रत्येक प्रश्न तले दिया जायछि। सेथिरु जे उत्तरटी ठीक ता पाखरे ठीक चिन्ह दियो। क ख्रीष्टपूर्व द्वितीय शताब्दी रे किए प्रथमे भारत आक्रमण करिथिले? शक, कुषाण, सातवाहन, ग्रीक। तो ठीक उत्तर ग्रीक। ख केउ माने मंगोलीय महाशाखार लोक थिले? शक, कुषाण, शुंग, सातवाहन। तो यार ठीक उत्तर होउची शक। ग किए भारत रे प्रथमे स्वर्ण मुद्रा प्रचलन करिथिले? रुद्रदामन, कनिष्क, प्रथम कार्डफिसेस, द्वितीय कार्डफिसेस। तो ठीक उत्तर होची द्वितीय कार्डफिसेस। घ खारवेल राजत्वर केउ वर्ष रे महाविजय प्रासाद निर्माण करिथिले? सप्तम, पंचम, चतुर्थ, नवम। तो ठीक उत्तर नवम। केउ युग को तमिल साहित्यर सुवर्ण युग कहा जाए? चंद्रगुप्त, वैदिक गुप्त, संगम युग, मौर्य युग। तो ठीक उत्तर संगम युग। च बाहर देशरू तमिल राज्य को केउ जिनिस आमदानी करा जाउतला? सुना, तंबा, पितल, कंचा। तो उत्तर सुना। 5 नंबर सातवाहन वंशर राजा मानकु सेमाने शासन करिथिबा समय क्रम रे सजाओ। समय क्रम रे सजेबा उत्तर 1 रे सिमुक, 2 रे कृष्ण, 3 रे गौतमी पुत्र सातकर्णी, 4 रे वासिष्ठी पुत्र पुलमावी, तापर 5 रे यज्ञश्री सातकर्णी। 6 नंबर क स्तंभ शब्द सह ख स्तंभर उपयुक्त शब्द बाछि संयोग कर। क स्तंभ सहित ख स्तंभ को संयोग करिबा अरिभार ज्ञानी लोक, आमुदरिया नदी हेउची जाजावर शक, रुद्रदामन नागार्जुन बौद्ध पंडित, नगर अखदंश राज कर्मचारी।
7 ନମ୍ବର ଠିକ ଉକ୍ତି ପାଖରେ ଠିକ ଚିହ୍ନ ଓ ଭୁଲ ଉକ୍ତି ପାଖରେ ଭୁଲ ଚିହ୍ନ ବା ଛକି ଚିହ୍ନ ଦିଅ। 7 ନମ୍ବର କ ଚୀନର ବୃହତ ପ୍ରାଚୀର ନିର୍ମାଣ ହୋଇଯାଇଥିବାରୁ ଗ୍ରୀକ ମାନେ ଚୀନ ଆଡକୁ ଅଗ୍ରସର ହୋଇ ପାରି ନଥିଲେ। ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଭୁଲ ଅଟେ। ଖ ରୁଦ୍ରଦାମନ ପାଲି ଭାଷାର ପୃଷ୍ଠପୋଷକତା କରିଥିଲେ। ଭୁଲ ଅଟେ। ଗ ଦ୍ୱିତୀୟ କାଡଫିସେସ୍ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ମୁଦ୍ରା ପ୍ରଚଳନ କରିଥିଲେ। ଏହା ଠିକ ଅଟେ। ଘ ସଙ୍ଗମ ଯୁଗରେ ତୋଲକାପିୟମ ନାମକ ଏକ ତାମିଲ ବ୍ୟାକରଣ ରଚନା କରାଯାଇଥିଲା। ତ ଘ ଠିକ ଉତ୍ତର। ଠିକ ଉତ୍ତର ଅଟେ। ତାମିଲ କବି ଓ ପଣ୍ଡିତ ମାନଙ୍କର ସଭାକୁ ସଙ୍ଗମ କୁହାଯାଉଥିଲା। ଏହା ମଧ୍ୟ ଠିକ ଅଟେ। ଚ ଖାରବେଳ ରାଜକର୍ମଚାରୀ ମାନଙ୍କ ରହିବା ପାଇଁ ଭୁବନେଶ୍ୱରର ଉଦୟଗିରି ପାହାଡରେ ଗୁମ୍ଫା ଖୋଳାଇ ଥିଲେ। ଏହା ଭୁଲ ଅଟେ। ତ ପିଲାମାନେ ଭିଡ଼ିଓଟି କେମିତି ଲାଗିଲା କମେଣ୍ଟରେ ନିଶ୍ଚିତ ଜଣାଇବ। ଆଜି ପାଇଁ ରହୁଛି। ଗଡ୍ ବ୍ଲେସ୍ ୟୁ।